के आवाज म मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। प्रदेश म टूलकिट ल लेके राजनीतिक पारा उफान म हे। पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह ऊपर टूलकिट मामला ल लेके होए एफआईआर ल लेके प्रदेश भाजपा मुखर हो गए हे। यही कड़ी म आज राजधानी के सिविल लाइन थाना के आगू भाजपा के कद्दावर नेता मन भूपेश बघेल के खिलाफ नारा लगा धरना म बैठिन। अरे दम है कितना दमन में तेरे, अरे दम है कितना दमन में तेरे। टूलकिट मामला ल लेके आज राजधानी के सिविल लाइन थाना रायपुर के आघू भाजपा प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय, भाजपा राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, विधानसभा नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक अउ विधायक बृजमोहन अग्रवाल धरना म बैठिन। नेता अउ कार्यकर्ता मन भूपेश सरकार के खिलाफ जम के नारेबाजी करिन। धरना म बैठे पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह कहिस कि भूपेश बघेल ज्यादा ईमानदारी अउ विश्वसनीयता दिखाए बर झूठा मुकदमा चलात हे। 4 बज के 5 मिनट में शिकायत होता है और 4 बज के 6 मिनट में एफआईआर दर्ज हो जाता है। अन्य के मामले में बोल रहे हैं कि हम तफ्तीश कर रहे हैं, जारी है। 1 मिनट, ये टाइमिंग देखेंगे एफआईआर का, आप लोगों ने गौर से देखा होगा तो 4 बज के 5 मिनट में एफआईआर होता है और 4 बज के 6 मिनट में एफआईआर दर्ज कर लिया जाता है। बता देन कि टूलकिट मामला म सिर्फ डॉक्टर रमन सिंह के खिलाफ एफआईआर दर्ज कराए गए हे, लेकिन जेन ट्वीट के ऊपर एफआईआर होए हे, वो ट्वीट ला रीट्वीट कर भाजपा के जम्मो कार्यकर्ता मन मांग करत हे कि अगर रमन सिंह के खिलाफ अपराध दर्ज हो सकत हे, त हमरो खिलाफ अपराध दर्ज करे जाए। डॉक्टर रमन सिंह के संग हमू ला गिरफ्तार करे जाए। बता देन कि आज प्रदेश भर के जम्मो जिला म कार्यकर्ता थाना पहुंच धरना म बैठ के गिरफ्तारी के मांग करत हे। कल भाजपा के राष्ट्रीय प्रवक्ता संबित पात्रा ला सिविल लाइन थाना ह नोटिस जारी करे रहिस, जेला लेके संबित पात्रा ह जवाब देहे बर एक सप्ताह के समय मांगे रहिस। सिविल लाइन थाना ह रमन सिंह ला पहली ही नोटिस जारी कर चुके हे।